सीपा क्षेत्र म गर्मी उफान म हे अउ लोगन मन के घर ले निकलना मुश्किल हो गे हे। बाढ़त गर्मी म इहां के बस स्टैंड अउ नवाडीह चौक म यात्री प्रतीक्षालय नइ होए के नांव लेके यात्री मन ल काफी दिक्कत के सामना करे ल पड़त हे। नवाडीह चौक म एक छोटे से प्रतीक्षालय के रूप म बइठे के जगह हे, त ओहू म कब्जा हे। आलम ए हवय कि यात्री मन ल 45 डिग्री पारा म घलो खुले आसमान के नीचे खड़े होके बस के इंतजार करना पड़थे। बलौदा, कोरबा, जांजगीर जइसे दूर दराज जाने वाला यात्री इहां ले पता करके बस के इंतजार करत खड़े रहिथे अउ ए दौरान ओमन ला गर्मी के सामना करे ला पड़थे। उहें, नवाडीह चौक म प्रसाधन के सुविधा नइ होए ले महिला यात्री मन ला काफी ज्यादा दिक्कत के सामना करे ला पड़थे। ये सब ला देखत हुए ग्रामीण मन सुविधाजनक बस स्टैंड के मांग करे हे। यहाँ पर यात्रियों के प्रतीक्षालय नहीं है, आने जाने वालों को पानी की सुविधा नहीं है और यहाँ जो एनटीपीसी का घुरवा बना दिया है, उस कचरा को उठाने के लिए कोई उठाने वाला नहीं है, सरपंच कोई ध्यान नहीं देता, कोई जनप्रतिनिधि को यहाँ आने के बाद भी, आँख में देखने के बाद भी कोई करने की हिम्मत नहीं जुटा पाते। तो गर्मी, बरसात और ठंड के दिन में कैसे करते हैं यात्री लोग यहाँ ठहरने के लिए? बाहर में खड़े रहते हैं, भींगते हुए धूप में। छाया की कोई व्यवस्था नहीं है। प्रतीक्षालय है, वो भी दूसरे के हक में है। शौचालय की यहाँ सख्त जरूरत है, जहाँ पर एक भी शौचालय और पेशाब पानी का कोई साधन है ही नहीं है। नवाडीह चौक में। नवाडीह चौक में। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट।